दोस्तों अॼु इंतिहाई अहम मौज़ू ते ॻाल्हायूं था पिया। सिंध जे लखें जेके नौजवान आहिनि उन ध्यानु उन मौज़ू ते आहे। उहो आहे मास्तरी जे भर्तियुनि लाइ IBA का टेस्ट वरिती आहे उन इशू ते। असल में थियो ईअं आहे त 4 लख माना पौणा 4 लख उम्मीदवारनि अप्लाई कयो। उन मां तमामु घटि JEST में त ज़रे घटि 1 सैकड़ो ऐं PFT में 6 सैकड़ो उम्मीदवार पास थिया आहिनि। इन मां ईअं खणी मिसाल वठिजे त पौणा 4 लख मां 3.5 लख उम्मीदवार जेके आहिनि उहे फेल थी विया आहिनि ऐं तमामु थोरा जेके उम्मीदवार आहिनि उहे पास थिया आहिनि। उनखां पोइ इहो थियो आहे त पास थियण जो वरी जेको आहे उन में रेशो तमामु घटि इन करे बि आहे त सिंध गवर्नमेंट जेका पॉलिसी IBA खे ॾिनी त उन में ईअं हो त हर सब्जेक्ट मां 45 सैकड़ो मार्कूं खणंदड़ उम्मीदवार खे पास कराए ॾिनो वञे। नतीजे में 70-80 सैकड़ो मार्कूं खणंदड़ बि फेल थिया आहिनि। ऐं उन सां गॾु गॾु इहो बि थियो आहे त खोड़ सारा जेके दोस्त आहिनि उहो 45 सैकड़ो मार्कूं न खणी सघिया आहिनि, पर जनरली उहो 40 खां मथे न वञी सघिया आहिनि। अक्सरियत उन्हनि दोस्तनि जी आहे। पहिरियों दफ़ो इहो आहे, इहा हक़ीक़त मञणी पवंदी, इहो पहिरियों दफ़ो थियो आहे त पौणा 4 लख उम्मीदवार जेके आहिनि उहे टेस्ट ॾियनि ऐं इदारो जेको टेस्ट वठे थो पियो मतिलबु को वॾा ब्लेंडर न थियनि, वॾा फ़साद न थियनि, वॾा जहिड़ा न थियनि। सेंटरनि में माना हिकिड़ो नज़र ज़ब्त सां जेको आहे पेपर हिकिड़ो इदारो वठे या हिकिड़ो पंहिंजे ते IBA जो वॾो कारनामो आहे। उन सां गॾु गॾु इहो थियो आहे त हिन महिल जेके PFT जेको रिज़ल्ट्स आहिनि उहे फाइनल न आहिनि थियूं, 1-2 ॾींहंनि में फाइनल थी वेंदियूं। उनखां पोइ ई सिंध गवर्नमेंट का पॉलिसी डिस्कस कंदी ऐं को क्लीयरेंस ॾींदी त केतिरी मार्कुनि वारनि खे भर्ती कयो वञे। 45 सैकड़ो वारो जेको हुयो फ़ी सब्जेक्ट में मार्कूं खणण जी शर्त आहे उहो ख़तमु कजे या कंटिन्यू हुजे। पर उन सां गॾु गॾु इहो बि थियो आहे त जेके बि उम्मीदवार फेल थी विया आहिनि मुंहिंजे कुझु वेझनि दोस्तनि समेत, त उहो सभु जो सभु फेसबुक ते अची विया आहिनि। हाणे हिकिड़ी फेसबुक ते माना वठण लॻी पई आहे ऐं हर को पंहिंजी राय थो ॾिए पियो। ऐं मज़ेदार ॻाल्हि इहा आहे त असांजा जेके दोस्त फेल थिया आहिनि ऐं IBA जहिड़े इदारे ते सख़्तु तनक़ीद था कनि, सिंध गवर्नमेंट ते जॾहिं पहिरियों दफ़ो भर्तियूं कनि था, सिंध गवर्नमेंट माना पहिरियों दफ़ो के सुठी फेयर नमूने सां भर्तियूं करे थी, त उन ते सख़्तु तनक़ीद कंदड़ उहे दोस्त आहिनि जेके पंहिंजी पोस्ट जेका आहे उहा 2 लाइनुनि जी 4 लाइनुनि जी उहा लिखनि था, त उन पोस्ट में बि घटि में घटि 8-10 अखर उर्दू जा आहिनि या त उहा प्रॉपर सिंधी लिखियल ई कोन्हे। ऐं हैरानगी जी ॻाल्हि आहे त जेको दोस्त 4 लाइनूं पंहिंजे पोस्ट जूं बि सिंधी ॿोली में नथो लिखी सघे, मां सम्झां थो उनखे त IBA ते त छा पाण खे ॾिसणु खपे, पाण ते तनक़ीद करणु खपे। ऐं असां वरी तयारी बि किताब कोन पढ़िया, असां मां अक्सर दोस्तनि ऐं कोर्स न पढ़िया, असां इवन अख़बारूं रिसाला बि न पढ़ंदा आहियूं, पर IBA ते तनक़ीद कयूं था पिया। हाणे जॾहिं इहा हद आहे जॾहिं असां हिकिड़ी पोस्ट नथा लिखी सघूं, सिंधी जा 4 जुमिला नथा लिखी सघूं, त पोइ मुंहिंजे ख़्याल में असांखे IBA ते तनक़ीद न करणु खपे, पंहिंजे गिरबान में छाती पाइणु खपे। ॾिसिजे त असां किथे ग़लति आहियूं। ऐं कुझु दोस्तनि त इहो पोस्ट में इहो रखणु शुरू कयो आहे त IBA जे दर ते वञी करे एहतिजाज कयूं त उहे असांखे भर्ती कनि। दोस्तनि खे इहो क्लियर कंदो हलां त IBA भर्ती न कंदी, हू सिर्फ़ु टेस्टिंग वठंदड़ इदारो आहे। उनखे जेका क्राइटेरिया मिलियल हुई उन तहत उन्हनि टेस्ट वरिती। भर्ती जेका सिंध गवर्नमेंट कंदी उहा कहिड़ी पॉलिसी तहत कंदी उहा उनजी मर्ज़ी आहे। उहो सिंध काबीना जेका मंज़ूरी ॾींदी उन खां पोइ उन हवाले सां पॉलिसी जुड़ंदी। ऐं इहे जेके एहतिजाज करणी ॻाल्हि कनि था पिया, जेके चवंदा त लखनि जी तादाद में असां गॾिजी IBA जे ॾाढो एहतिजाज कयूं, त मां चवां थो इहे दोस्त जेकॾहिं अॻ में थोरो सिजाग थियनि हा, पंहिंजे इलाइक़नि जे स्कूलनि जी मालिकी कंदा, या हाणे बि वक़्तु आहे त पंहिंजे पाड़े जे प्राइमरी स्कूल जी वञी कंडीशन ॾिसनि त छा हुते मास्तर अचे थो नथो अचे बि अथो त ॿारनि खे दड़कारे चुप कराए थो या पढ़ाए बि थो। जेके इहे सभु शयूं ॾिसूं त घटि में घटि ईंदड़ मुस्तक़बिल में असां पंहिंजी ॿोली बि बचाए सघंदासीं ऐं पंहिंजी अहलियत खे बि मतिलबु संभाले सघंदासीं। त इहो एहतिजाज IBA जे आॾो न करणु खपे, पंहिंजे इलाइक़े जे स्कूलनि आॾो करणु खपे, पंहिंजे स्कूलनि जी वारसी, पंहिंजे इदारनि जी वारसी करणु खपे। छो त प्राइमरी हाणे बि जेके सरकारी इदारा आहिनि प्राइवेट स्कूलनि खां उहे बहितर तालीम ॾियनि था, छो त प्राइवेट स्कूलनि में किताबनि जा छड़ो थेला था वठराइनि, ॿार जो वज़न 10 किलो त किताबनि जो वज़न 15 किलो। प्राइवेट स्कूलनि में इहो कोर्स बहाने, फीसिस बहाने, मुख़्तलिफ़ मतिलबु सर्टिफिकेट्स बहाने
इवन जेको उनजी ड्रेस आहे यूनिफॉर्म उन बहाने बि सिर्फ़ु फुल हले थी पई। प्राइवेट स्कूलनि में 1% बि तालीम न आहे, सिर्फ़ु रटो आहे। ऐं हू पंहिंजे मतिलबु त इम्तिहाननि खां पोइ सभिनी ॿारनि खे A1 ग्रेड जो सर्टिफिकेट ॾींदा आहिनि ऐं ॿार घर वञी करे ॾाढो वालदेन खे ॾेखारे ख़ुशि थी वेंदा आहिनि। अक्सर दोस्तनि जा थींदो ईअं आहे त हिकिड़े स्कूल में 100 ॿार आहिनि त 100 खे ई A1 ग्रेड जो करे ख़ुशख़बरी ॿुधाईंदा आहिनि। सो तालीम वरी बि सरकारी इदारनि में आहे, पर असांखे उनजी वारसी करणी पवंदी। घटि में घटि हर वालदेन खे हिकु हफ़्तो वेहणो पवंदो स्कूल में, चेक करिणो पवंदो त ॿारु प्रॉपर स्कूल वञे थो, उस्तादु पढ़ाए थो नथो पढ़ाए। भली खणी पोइ बिल्डिंग सुठी न पियो हुजे, वण जे छांव में भली पढ़ाए, पर कंहिं उस्तादु आहे हुन स्कूल में त ॿारु पढ़ी पवंदो। ऐं असां बि हिन वण जे छांव में पढ़ी अची चुका आहियूं। सो दोस्तनि खे इहा रिक्वेस्ट आहे त IBA ते तनक़ीद खां बहितर आहे त पंहिंजे स्कूलनि जी वारसी कयूं ऐं उन एहतिजाज बदिरां स्कूलनि ॾाढो एहतिजाज कयूं ऐं वरी कुझु पंहिंजी ॿोली ते बि ध्यानु ॾियूं, किताब पढ़ूं, रिसाला पढ़ूं, अख़बारूं पढ़ूं त जीअं कुझु पंहिंजी ॿोली बि सिखी सघूं। ॿियो न त घटि में घटि हिकिड़ी असां जेको पोस्ट रखूं था पिया त घटि में घटि उनजी ॿोली त सिंधी हुजणु खपे। ऐं जॾहिं असां सिंधी लिखणु शुरू कंदासीं त पोइ असांखे हक़ु हूंदो त असां IBA या कंहिं ॿिए इदारे ते तनक़ीद करियूं।